उफ। ए बटेवणी। हाँ दादी। हो गया तेरा टेम आण का? के टेम हो गया दादी? कसूती गर्मी तो आज तो। आज बेबे तेरे खातर नींबू पाणी बनाऊं मैं। ओ हो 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 हो। नींबू पाणी तै के हो सै, शिकंजी बणा इस खातर। दादी, जो इसका जी करेगा ना, मैं तो वो ही बना दूंगी। बता बेबे, के बनाना है? ए बेबे, रहण दे, क्यों मेहनत करै? फ्रिज में ठंडा पाणी होगा ना, मन्नै तो वो ही दे दे। ठीक सै। ओ हो हो। मेरी बात सुण ले, एक तो तड़कै बखत तै उठ के ना, मैं काम करवा के जा करै, इसका भी जी सै। दादी, बखत तै तो मैं भी चाहूँ उठ ल्यूँ, पर के करूँ, ये ऑफिस के प्रोजेक्ट हों ना, रात नै ऑनलाइन भी काम करणा पड़ै सै, तो वारी सोण पाऊँ। ए तेरे प्रोजेक्टां का मन्नै बेरा कोनी। अर टेम तै सो जाया कर, टेम तै उठ लिया कर। दादी, काम की चिंता क्यां तै कर रहे हो थम? काम करण खातर मैं रही, बेबे ऑफिस संभाल लेगी। घणी सिर पर ना बिठावै इसनै। अच्छा, तो ऑफिस संभाल लेगी या घर संभाल लेगी, यो फलाणा संभाल लेगी। एकली सारा बोझ ढोण लाग री घर का काम का, थोड़ा धंधा सै यो, हाथ पल्ला ला लेगी। कोई बात कोनी दादी, मैं तड़कै थोड़ी कोशिश करूंगी, बखत तै उठ ल्यूं, करवा जांगे का दादा। आज नींबू पाणी बना दूं तेरे खातर। अच्छा, अच्छा। ए, मेरी खातर चाय बना दिए। गए नी थम? जाऊंगा, भाभी आ ली के? हाँ, इब्बे आई है, नींबू पाणी बना के दे के आई उसती। अरे, एक गिलास मेरे खातर भी ले दे रे। तो मन्नै नू सोची जा ली होगी, ज्यां तै ना लेके आई मैं, इब बना के ल्याऊं के? जाऊं क्या मैं? गाड़ी तो भाभी लेके जा रही थी, उसे में तो जाऊंगा। अच्छा, भूल गई थी मैं तो। कोई ना, इब चले जाइयो। मैं तो चला जाऊंगा। एक बात करनी थी मन्नै तेरे तै। हाँ, बोलो। तो भाभी तै बात कर ले तेरी नौकरी की भी, तू भी तो पढ़ रही है, के बेरा उसे कंपनी में बन जा बात है। सही कहो या बात तो, मन्नै तो कदे सोची कोनी इस बारे में, पर श्याणा एक दिक्कत होगी। दिक्कत क्या होती बावली? या तो अच्छी बात है, आमदनी बढ़ेगी घर में। रुपया के साथ साथ में टेंशन भी आओगी घर में। टेंशन क्या होती? घर का काम की। घर का काम तो होंदा रहेगा। अरे एक बात बता, हम दोनों भाई लाग रहे, भाभी लाग रही, ये तू और लाग जाएगी ना, इतनी नौकरी होया पाछै तो एक नौकरानी राख लेंगे अभी। ये सारी बात ठीक सै, पर थमनै दादी का स्वभाव का बेरा है ना, बेबे जा है ना काम पे, तो भी नू कही जा, उस तै नू उम्मीद लगावै है, एक आधा काम या करके जागी, वो तो मैं संभाल ल्यूं हूँ। किमे कोनी, दादी माड़ी ही बड्डी उम्र की सै, पुराणे ख्यालात सै, अर जब रुपया दिखेगा ना, जब आप सही हो जाएगी। तो मैं तो कर ल्यूँ बेबे तै बात, पर उसतै पहला दादी तै थम इजाजत ले लियो इस बात की, के बेरा उसनै एतराज हो नौकरी तै। मैं कर लूंगा, किमे बाबू नै कह दूंगा, बाबू समझा देगा। हाँ। कोई दिक्कत कोनी, चल वो कर दे, नींबू पाणी मन्नै प्या दे ले, फिर मैं जाऊँ। आ जाओ तो बनाऊँ। तो फिर इस बात का डिस्कशन होया तो था अपणा, लिस्ट बना के रख ल्यो जो जो चीज चाहिएंगी। देखो, इब तो अमाउंट ना भेज सकती ना मैं, 2-4 दिन लागेंगे, मेरी सैलरी आओगी। कोई बात कोना, मैं पूरी कोशिश करूंगी अक बाळकां खातर हर चीज आवे, उन्हें किसी चीज की भी नू रींड ना रवे कि भाई हाँ या ना मिली। आप ध्यान राखियो बाळकां का, ठीक है? सुणो के, किसका फोन आ रहा था? ना, कुछ ऑफिस तै आया था, कुछ काम था। एक बात बताऊं श्याणी? हाँ, बोलो। यो अपणा ऑफिस है ना, इसनै ऑफिस में छोड़ के आया कर, घर नै ना लेके आया कर। घर नै ना लेके आया कर, क्या मतलब है? बेरा कोनी दादी के स्वभाव का, पर पहले ही तेरी नौकरी तै चिड़ै सै, अर घर का काम कोनी करै। वो बाळक सै, एकले लागे रहै, उनके लिए हाथ बटवाया कर। बहू होण की जिम्मेदारी घर नै आके ले लिया कर तू, ठीक सै? मैडम आली जिम्मेदारी अपणा ऑफिस में रखा कर। मैं कद जिम्मेदारी ना निभाती, नू बताओ। इब तो इतनी गर्मी में आई थी मैं, इब अचानक काम का क्यूकर लाग जाऊं? थोड़ी देर तो आराम भी करूं ना, तो बीमार नहीं पड़ जांगी? तड़के ऑफिस में चली जा सै, आके फिर तन्नै आराम चाहिए। वो बाळक सै, सब दिन लागे रहैं, उन आराम की जरूरत कोन्या, वो भी तो काम करै है। तो तम मेरी भी तो सोचो ना, उड़ै मन्नै है ना ऑफिस में बैठा के थोड़ी राखैं हैं, अक भाई बैठी नै सैलरी दे दें, उड़ै भी तो मैं काम ए करके आऊँ ना इतने घंटे तै। अरे फिर भी एक तो एसी में रहण का काम, एक घाम का में लागी रहवै सब दिन, गोबर बुहारी का। चल ठीक सै, दादी भी आज मन्नै याए बात कहण लागी थी, मन्नै लागै मेरी नौकरी भारी होगी तमनै। तो सुणावैगी, सुणन के काम करै तू, घर आ रह के भी घर नै कोनी रहंदी तू, कदे देख ले, बेरा नी तेरा ध्यान कित रहै है। हद होगी, ध्यान नै कित रहै, ध्यान तो मेरा उरै है अर मन्नै भी दिखै है वा काम करै, पर मेरी किसे ना दिखती। अक या इतनी बाहर जावै बेचारी, सारा दिन किसे किसे आदमी मिलै हैं, कित कित काम करणा पड़ै है, अर फिर घर आके भी या उम्मीद राखी जा मेरे तै, अक मैं घर का काम भी बराबर करूं। हाँ तो के स्यान करै है, या भी तेरी मर्जी थी अक मैं नौकरी करूंगी, अर नौकरी लागी ना जद ये बात खुली थी अक बराबर का काम करूंगी घर नै। तो जितना टाइम मिले उतना करूँ तो हूँ। तम तो इस तरह बात करो, नौकरी करके मैं रुपया किते और गेर के आती हूँ। और खर्चा में लगा है ना। टाइम मिले है जो वो तन्नै रेस्ट खातर चाहिए। ये दोपहर में काम करूँ के? हद करो तम भी, इंसान हूँ, मशीन कोन्या। और मैं सच्ची बात बताऊँ, भड़क मत करो। अगर तमनै काम चाहिए ना, मैं कर दूंगी, मेरे जितना बनेगा। हद होया करो 24 घंटे। शांति, मेरी जिंदगी में तो कती शांति कोन्या। नू तो पूछण तो रहा है इस घर में कोई, अब कोई बाहर परेशानी की बात तो नहीं हुई, तू आई गई तो ठीक थी, कोई मतलब नहीं। काम, काम, हाड़ बेच दे मेरे, या एक कसर रह रही है बस। जमा ए तमीज भूल गई के? अक आपके धणी गेली कुकर बतलाया करे। मास्टरनी होगी अपणा स्कूल में, आड़ै मैं सूं तेरे ऊपर मास्टर। मेरी बात माननी पड़ेगी अर कान खोल के सुन ले, जै इस लहजे में दुबारी बात कर दिए मेरे तै, तो मेरे तै बुरा किसे ना जानिए। हद होगी, आदमी के फिर से रौब दिखाण का एकत्र हो के दुख सुख पूछण तै तो गए। हाँ भाई, यो नौकरां के होया, घर में चाळा पाट गया। के बात होगी माँ इसी? के बात के होगी? तड़के झोलिए नै टांगै सै अर घर तै बाहर अर सांझ नै बड़ै सै, के लक्षण होए ये? लक्षण तो ड्यूटी तो कराएगी अपनी, 8 घंटे की ड्यूटी हो सै, वा तो बजा के आणी ही पड़ेगी। जिद्दे रपिये दे, फ्री में कोई ना दे रपिये। अरे तो के जरूरी सै नौकरी, हैं? घर का धंधा है, नौकरी है ना सै। सब तै पक्की नौकरी तो घर का काम करण आलियां की हो सै। भोली माँ, तू जिसी बूढ़ी होंदी जा, तेरा दिमाग भी नुए सटकता जा। लोग हाड़े खावैं सैं, मंदिरां में जा जा माथे टेकै, अक म्हारै नौकरी आली बहू आ जा, अक म्हारा छोरा नौकरी लाग जा। अच्छा, इब या नौकरी आली बहू आगी, या एक कै दिन ताईं ना बोलेगी, सारा घर का धंधा में पीली जा सै या सारी हाण, या के बेरा कै दिन चुप सै, अर जिब या बोलण लाग्गी ना, संभालणी मुश्किल हो जाएगी। हाँ माँ, तू एक नै रोवै है, या दूसरी बहू भी नौकरी लागण की तैयार हो रही सै। हितेश भी कहै था, अक या तेरी बहुड़िया नौकरी लागण की कहै सै, इन्नै भी लगवा दे किते। मैं इसनै लगवाण की सोच रहा हूँ, आ पहलड़ी रोवै सै। जमा सुथरा काम हो जाएगा, इसनै और नौकरी लगवा दे, हैं? अर घर नै ये डांगर सैं ना, इन्नै सारयां नै बेच दो, ढूंढ का बणा दो बिटोड़ा, म्हां भी किते न किते बाहर जाके बैठ जांगे आश्रम उश्रम में। तेरा तो माँ वो है, बूढ़ा दिमाग होंदा जा, नू नू सटकती जा, फिर आनी की। अरे घर में लुगाई ए ना होंगी, वो किसा घर है? और तू ये पैसे ले आवै सै कमा के। बस पीसा चाहिए। तो पैसे की वैल्यू साज और सै के? अरे दाल रोटी टेम पर भगवान दे दे सुथरी, वो ए साहूकार हो सै। तो माँ तेरी तो जिंदगी गई लिकड़, इन बालकां नै कर लेण दे। क्यों इनके गैल लागी रहे सारी हाण बेमतलब नै? इसका मतलब तो तू राजी सै नौकरी में, है? मैं सूं राजी, जै मिलगी तो लाग रहा हूँ कोशिश करण। मेरी पार बस आओगी तो लगवाऊंगा इसनै भी। ठीक सै भाई, मानो के सो, यो के किमे काम सै? काम तो यो हो सै घर का, पांच चार डांगर बांधै, अच्छा भरोटा घास का ल्यावै, गोबर पाथै, हैं? अरे खल बिंदोले चाट, अपणा दूध धार में थारी तो बस वाए रह जा सै भाई, दूध काढ ले, गोबर गेर आ, पाथ आ, इसनै बस ये बात सै। लुगाइयां के काम तो ये हो सै। और ये देश लुगाई तो तन्नै बेरा सै ना आजकल जहाज भी उड़ावै सै, अर तू इन नौकरियां रोण लाग रही सै। लुगाई घणी घर तै बाहर काढ्योड़ी अच्छी ना होंदी। बालक पर विश्वास होणा चाहिए, कोडाणे भेज दे, अर बालक विश्वास होगा ना, वो कदे दगा नहीं दिया करे बालक। ठीक सै भाई, हम तो न्यू सोच लेंगे, अक म्हारी तो चालदी ए कोनी, थारी चला ल्यो अर लगा दे अफसर। आगे के? ये ले रुपये। अर मेरी बात सुन, एक एक रुपया तो सारी चीज देख कर ध्यान तै बरतना है। तू समझता होगा या चीज, कति मुट्ठी भींच के मैं रुपये बचाऊं। कोई दिक्कत कोनी। बालकां नै दिक्कत नहीं आणी चाहिए, उन्हें खातर लाग रही हूँ। बालकां की चिंता ना मन्नै उसतै घणी है। देख, नू ना हो, मेरे पीछे तो तम ये रुपया किते और बरतो, उन बालकां गेल धोखा, मतलब मेरे गेल धोखा है। ना, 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 कोनी हो बालकां गेल धोखा। हाँ, थारै समझ में आती होगी कि मैं कितनी, मतलब, नू है कि अपना हाथ बोच कर सारी झूठ साच बोल कर रुपये पहुंचाने लाग रही। मैं कहा, बालक ठीक रह लेंगे, बालकां नै किसी प्रकार का दुख नहीं होना चाहिए। कोई टेंशन कोनी हो बालकां नै, कुछ भी टेंशन नहीं होगी। हाँ, अगर कुछ और चाहिए तो फोन पर मेरे तै बता दियो। ठीक है। मैं अवेलेबल करवाऊंगी, चाहे मन्नै क्यूकर करना पड़े। ठीक है, ठीक। ठीक है, चलो जल्दी जाइयो, हैं? ठीक है, ठीक है। आए? हाँ दादी। कित हांडै दोपहरी में? किते ना, वो कुत्ते रोटी गेरण गई। तड़के की रोटी तो इब शिखर दोपहरी में बड़ी गेरण गई, लोग सुत्ते पड़े सैं। कुत्ता आड़ै भौंकण लग रहा था, सवेरे मन्नै दिखा ना था। या तेरी जीभ तुतलावै सै, अर तू बोलण लाग रही सै झूठ है। अर कान खोल के न सुन ले मेरी बात, कदे तुम्हारी नाक कटवा देना है। इन नौकरां के चक्कर में सारा कुणबा आंधा बना रखा तन्नै। किसी बात करे दादी, इतना भी भरोसा ना मेरे पे, हैं? और ऐसा भरोसा, तड़के ही पहली काम धंधा करके ना घर में लुगाई इस टाइम सारी सुत्ती पड़ी सै, अपने कुआड़ बंद करी अर तू लक लक हांडण लाग रही दोपहरी में। दादी, मैं किते ना, बस बाहर तक गई थी, सच में कुत्तां नै रोटी गेरण। चल जा, भीतर ना मर जा। क्या दानवीर बनेगी, तन्ने रोटी गेरण गई थी या? तन्ने गेरण गई थी के बड़ले कुत्त्यां ने गेरण गई थी, बेरा ना। बता, कोई कोनी गाल में। कुत्त्यां ने गेरण गई थी या रोटी? आगे। के आगी दादी, दो फार्म भी उड़े मंडरावै आंगण में। अच्छा, किसका फोन आ गया था? ऑफिस तै आया था, रेंज ना होती। अच्छा। हाँ, वो फोन पे बात करने गई थी, रास्ता हेर लिया। फिर के बोली? बेरा ए तन्ने के बोल सकै। चल छोड़ ना, दादी की बातां ने इतनी ना गोल्या कर। तन्ने बेरा बूढ़ा दिमाग हो रहा, कही जागी। गोलती तो कोना, पर बस शुरू शुरू में कहा जब तो घणा दुख होवै। अच्छा, मैं वा बताण लाग रही थी ना, मैं नू कही थी, बाबू ने कही थी नौकरी आली। मैंने ऑफिस में बात करी, ठीक है? फिर के रहा? नू बोले, एक तो अपना रिज्यूम सेंड कर देगी, उसके हिसाब से पोस्ट डिसाइड करेंगे ना। और फिर तू देख ले, तन्ने कद तै ज्वाइनिंग करनी है। ए, ज्वाइनिंग की जब तू कल तै कहोगी, तो मैं तो कल तै ही कर लूंगी। बात बताऊं मधु, आज तो तेरी जिंदगी सही चल रही है, लेकिन जिस दिन तै तू ज्वाइनिंग कर लेगी ना, वो समझ ले, इस घर में रोज नई मुसीबत का सामना करना पड़ेगा तन्ने। मन्ने तो तू देखती ही होगी। जिस चीज के बारे में तू बात करी ना बेबे, मैं सारी समझू हूँ। अर तू चिंता क्यां तै कर रही है? इन चीजां का सामना जब तन्ने कर लिया, तो मेरे करण में के हो रहा है? अर एक बात और, दोनों मिलकर ऑफिस तै पहला काम कर लिया करांगी। विचार तो तेरा बढ़िया है, बस मैं तो इसे बात तै डरूं थी। मैं कहा, दादी होई, देवर होया, ये सारे तन्ने कुछ सुनावेंगे, और तू इसा ना हो कि रोण बैठ जाए हर रोज। यो काम नहीं करना है तन्ने। देख बेबे, दादी की तो मैं कुछ कहती कोनी, पर हाँ, तेरा देवर किमे कोनी कहवै। चलो, नू है, तू इस बार तो सुखी है, मेरे भाग में तो यो सुख भी कोन्या। मैं बताऊं, तेरा जेठ सब तै घणी च्यां च्यां मचावे। नहीं, यो मेरा साथ दे ना। वो च्यां च्यां बेरा बेचारा क्यां तै करे है, थोड़ा दादी उनका दिमाग फिरा दे है, तो बेचारा का गुस्सा किते न किते तो लिकड़ेगा। बात तो तेरी भी अर वो कहा करे ना, आदमी का गुस्सा लुगाई पे लिकड़्या करे। जब मैं चुप रह जाऊं मैं, मैं कहा कोई ना। हाँ, तो ठीक है, चुप रहोगी तो रिश्ते बचे रहेंगे। बस तो तू अपनी तैयारी कर दे, एक दो सूट मतलब बढ़िया बढ़िया काढ के रख लिए, ठीक सै। पाछे चाहे तू मर्जी का पहरी जाइए, शुरू शुरू में क्या करना, first impression is last impression, है ना? ठीक है, तो मैं रिज्यूम तेरे पास सेंड करूँ व्हाट्सएप पे? हाँ, और मैं कपड़ा का प्रेस कर लूँ दो तीन। मैं भी सेंड कर दूंगी, ठीक है? ठीक है। शाम तक रिप्लाई आ जाएगा फिर। ठीक है। हाँ। अरे छोरा, उरै आ। हाँ दादी। दादी का बच्चा, तो मैं थोड़ा बहुत घर में ख्याल कर लियो, हैं? क्यों? एक तो वा तड़के लगा के टिक्के बींदे और करकी थोबड़ा न लाल और घर तै लिकड़ ले सै, हैं? टांकी हो जोड़िया और सांह की बड़ै सै। मैं इस घर की नौकर सूं भाई, गोबर गेर आऊं, ठाण बाहर दूं, हैं? थारे डांगरां का मूत बगा आऊं। डट जा, हाँ। डट जा दादी। तन्ने के लागे, मैं कहंदा कोनी होऊंगा उसते, हैं? और जब मैं तेरे कहण तै नहीं समझदी है, तो मेरे कहण तै समझ जाएंगी। एक बात बता भाई, पहलड़ी लुगाई आंख्यां तै डरया करदी, अर इब लट्ठां तै भी कोनी डरदी, के जुलम हो गया रे? हाँ, डर ली लट्ठां तै, नोट कमा कमा ल्यावैं नहीं बे। पहलड़ी नोट कोनी कमाया करदी, पहलड़ी करया करदी घर का धंधा, जी डरया करदी। सही कह सै, लुगाई राखण की तो नहीं हो सै, हाथ में टूक अर ऊपर आंसू। अर इन्ने मिल गई आजादी, ये क्या ना काम करेंगी? अरे भाई, तेरे आली ने भी संभाल के न राख, मैं ऊटपटांग लागे सै, शिखर दुफारी में दुनिया सुत्ती पड़ी, वा बाहर गली में हांडै थी। हैं? के काम सै भाई? अरे तै क्यां का मर्द सै? दो मारण थे, उठ दी कर, दो बैठ दी कर, जिब जाके समझेगी वा। दादी, तमने आज तक कदे ऐसा सिखाया ना। वाही बात है, लुगाई का मार दिया, भीत का मार दिया। और शक सा तो मन्ने भी हो इस पर, पर करां के। नू हम किमे कहांगे ना, किते उल्टी सोच जाएगी और बात फिर अपने ऊपर आओगी सारी। पीहर मत सै नहीं इनका कोई। आ गया ना वो जमाना, बोले पहले तो जमाना यो था, अक सासुआं तै बहू डरया करदी, फिर जमाना बोले यो आ गया, अक बहुआं तै सासू डरण लागी, और इब जमाना यो आ गया, अक लुगाइयां तै बटेऊ डरण लाग गए। तो करया के जा, नू बता ना माँ। ना बेटा, किमे कोनी करया जा, खोसड़े मारे ना, नू सिरा डाल लिया करो, ठीक सै? जिब थारी शान बनेगी। खोसड़े तो वा नहीं मारेगी, वा भी लागे दूसरे बालक, इतने साले, बेरा पट्या कोनी तन्ने। हे भगवान, डूब गया बेड़ा, इब का कती डूब लिया। अरे ठीक सै माँ, मैं तो नू कहूँ, ठीक सै लाग रही सै, कमाऊँ धमाऊँ, अपना तरफ ही आऊँ सै। ठीक सै तो आड़ा भाई, किमे और किसी ने बसा दियो। तू कोई आडी बात ना करया कर दादी। दिक्कत क्या हो? अरे दिक्कत सै? बीमारी रे, मैं बूढ़ी लुगाई सूं। ओ बाबू रहा करना है। अरे इसी किमे हारी बीमारी आओगी तो संभाल लेगा बाबू। ठीक है बेटा, तेरी दादी और तेरा बाबू, हम ही तो माँ बेटा इस घर के चौकीदार रह गए। अर तम अफसर आदमी होगे। ए दादी, किसी बात करी जा, तेरा दिमाग सठिया लिया। ठीक, इन बातां पे घणा गौर ना करा कर, गौर तू इसके ऊपर करिए थोड़ी सी। हाँ, सारी गौर मैं कर लूंगी। जा, न्यू काम कर। तो मैं ड्यूटी करूं, घर ना रहूं, को बाहर ना काम करूं। अरे वहाँ चाट सीळी कर दे जा। चाट तो मैं सीळी कर दूंगा, इस पर राखी थोड़ा ध्यान, मन्ने भी थोड़ी लागे सै गड़बड़ी सी। हाँ, ठीक सै। तो कदे नू ना हो, नौकरी के चक्कर में घर बर्बाद होंदा हांडै मेरा। वाह रे बेटा, शाबाश। खुद की तो हिम्मत कोनी लुगाई नै कहने की। अर दादी नै नू कह सै, अब तू थानेदारी कर ले, मन्नै मेरी पासळी तुड़वाणी सै। बाबू। बाबू तो सुत्ते हैं। आगे। बाबू, दिन छिपण हो रहा है, इस टाइम क्यूकर सुत्ते हो? बिजली कोनी थी, वो लौट जाता था। अच्छा, चाय पाणी पी है किमे? हाँ, पी ली। छोड़ चा पाणी नै भाभी, नू करियो, हलवाई ती साई दे के आ रहा हूँ, मोटली जलेबियां की, वो ले आइयो सांझ नै, अर गली में बंडवा दियो। बंडवा दी, के बात होगी सी? अरे बढ़िया नौकरी लागी, इंटरव्यू दुआ के लाया हूँ भाई। अच्छा रे, या तो बड़ी खुशी की बात सै, ठीक करे तू। कह हलवाई तै, मैं जाऊँ आई में। बाबू, सब तै बड़ी खुशी की तो या बात सै, दोनों एक ए स्कूल में जाया करांगे पढ़ाणे। नू है कट्ठी चली जाया करांगे अर कट्ठी आ जाया करांगे। यो भी बढ़िया हो गया कि दोनों एक ए स्कूल में सैं, अपणा कट्ठी चली जा, कट्ठी आ जा। और बाबू, टेंशन कोनी रहेगी इब। टेंशन तो इब दादी कै हो रही है, हम गए जब भी नू ही हो रही थी। सै कड़ै दादी, दिखी कोनी। भीतर है, किमे टेंशन कोन्या हो तो जिन थमनै बेरा है, दादी का जिसी है, आप हो जाएगी चुप। बाबू, फिर भी थोड़ा समझा दियो। हाँ, मैं समझा दूंगा बेटा। बाबू, चाय पाणी किमे बनाऊं के? बेटा, मेरे खातर तो या ए चाह सै, थम नौकरी लागी, अपणा दोनों भाणां की ढाल रहो, घणे सुख शांति तै, सब तै बढ़िया या ए सै भाई। और बेटा, मेरा तो यो सपना था, अक मेरे बाळक सुथरी ढाल नौकरी लाग जा, कमावैं धमावैं, सुख शांति तै रहो। थमनै आज वो सपना मेरा पूरा कर दिया। इब मेरै टेंशन कोनी किसे बात की भी। सपना के नुए पूरा होया बाबू, तमनै मेहनत करी है अर हमनै भी करी है। बस भाई। रोटियां का टाइम हो रहा है, चल तैयारी कर ले। जा, ले। मेहनत मेरी के एकले की रंग ल्यावैगी भाई, ये भी तो पड़ी सै। ना, ठीक सै बाबू। हाँ। इब नू है, सारे जणे लागे चारू, ठीक आमदनी आवैगी, घर का काम चाल जाएगा। भाई, वो याद करके ना, वो के सोलर पोलर के आवै सै, वो लगवा दियो भाई। लगवावां, गर्मी में दुखी हो जाए ये। और? लावणिया टाइम पर बिजली तो देवैं कोनी, काट लें दोपहर में। ये भी ठीक काटैं हैं बेचारे, के करें, कदे किते आग लाग जाए, कदे किते आग लाग जाए है। आओ, झूठा मुआवजा खातर कोई कोई तो आपे ला दे हैं। और? ठीक सै बाबू, हाँ। मैं उठा ल्यूं मिठाई एक बार। हाँ, ठा ली उठी। लो, ये बहुत अच्छा काम हो गया। इब क्या है कि चिंता कोनी, आराम तै बेशक आराम कर दे ठहर। मधु, हेलो। हेलो, सालू। हाँ, हाँ, अमित। रुपये की जरूरत सै कसूती। रुपया की जरूरत? क्यों, क्या हो गया एकदम? छोरा बीमार हो रहा है। छोरा बीमार हो गया? हाँ, कौशल बीमार हो रहा है ज्यादा। अच्छा, फिर डॉक्टर वगैरह बुलाया कुछ? हाँ, बुला रखा डॉक्टर तो। फिर डॉक्टर ने क्या कहा, क्या बोला? डॉक्टर ने किमे कोनी बोला, पथरी बताई उसकै। पथरी? अल्ट्रासाउंड, हाँ, अल्ट्रासाउंड करवाया था। अच्छा, फिर एक टेम्परेरी दवाई दी है कि ना दी है? हॉस्पिटल में है कि कित हो तम? अस्पताल में है बे। ठीक सै फिर, एक काम कर, अच्छी ढाल तै इलाज करवा उसका। ठीक है तो। और रुपये देखिए, मेरे अकाउंट में तो है कोनी, मेरे तो कैश है, ठीक सै। और मैं ना, ऑफिस खत्म जो ही होगा ना, मैं देण आ जाऊंगी कैश, छोरे तै भी मिल जाऊंगी। थोड़ा सा जल्दी करके आइयो फिर। हैं? थोड़ा जल्दी करके आइयो। हाँ, ठीक है, मैं पूरी कोशिश करूंगी। ठीक है, छोरे का ध्यान रखिए। ठीक है तो। ठीक। मधु। हो ली के तैयार? हाँ। फिर चल जल्दी, मन्नै सांझ नै जल्दी फ्री होणा है। क्यों, क्या हो गया? ना, कुछ अर्जेंट काम है। अच्छा। हाँ। पाणी कोनी गेरना था इनमें पौधे में। दादी। हाँ। वा कोनी आई के? कड़ रहगी वा? दादी, शालू बेबे तो स्कूल में तै तावली छुट्टी लेकर किते काम गई थी और उसकी बाट देखी मन्नै घणी ए, पर वा आई कोनी। फिर मन्नै सोची मैं एकली तो चालूं घरां। आई? उसनै इसा के काम हो गया इस ऑफिस तै न्यारा? डक डक हांडी जावै डाकण सी, उन्नै गैल लेके आव तू, वा रोजे न्यू आवै सै। दादी, वो तो मन्नै बेरा कोनी के काम हो गया था, पर वा आधी छुट्टी लेके और जब ए चली गई थी। आधी छुट्टी में चली गई थी? हाँ। वा किते न किते जरूर धक्के खांदी मुंह मारदी हांडै सै। दादी, मन्नै भी थोड़ा अजीब सा लाग्या। सुबेरे भी जब हम जावां थे ना, जब भी मन्नै अजीब सा लाग्या था, वा उए बात करे थी, बोली मन्नै जल्दी आणा है, कुछ काम है। मन्नै पूछी तो मेरे ती बताई भी कोनी। सौ बार रो राखी सै, चल तू तो भीतर। अके घर तै बाहर लुगाइयां का लिकड़ना अच्छी कोनी। कड़ै कड़ै हांडदी होगी। किसकै धोरै बतलांदी होगी अर किसकै धोरै नहीं, हैं? अरे के काम सै? अपणा काम ताईं काम राखै अर लुगाई सीधी घर नै आवै। पड़ गई होगी किते चक्कर में। अरे तू टोह लिया होगा लंगबाड़ा की ढाल की ना, सत्यानाशण नै। जिब्बे तो तड़कै भी जा सूं जा सूं, बखत तै लिकड़ जा सै। आण का टेम कदे टेम पै आंदी ए कोन्या। मन्नै न्यू कह दे 8 घंटे का काम सै, वा तो 12 में भी कोनी आंदी घर नै। मैं बताऊंगी इसनै, आण दे आज। आगी महारानी? हाँ, आगी। क्यूकर हांडण लाग रहे थे? कुकर हांडण लाग रहा हूँ? बताऊँ कुकर हांडण लाग रहा हूँ? बावळे हो रहे हो के? क्या ताट है मेरे पे? के टेम हो रहा, न्यू बता मेरे तै। तो क्यों, काम जा रही थी। काम जा रही थी? के काम जा रही थी? अरे तन्नै घणे काम हो सै दुनिया में, सब किमे काम तन्नै सै और किसे नै किमे काम ए कोनी होंदा। कोई जरूरी काम। के जरूरी काम था, बता। सारी थोड़ी बतानी, कित जाऊँ मैं। क्यों? बता के जाओ। क्यों? धणी सूं तेरा, मेरे तै नहीं बताओगी और किस तै बताओगी? धणी हो तो मैं कद नाटूं हूँ? अरे उन बालकां नै तो छोड़ आए, कम तै कम उन तै तो बता के आ सकै थी। बालकां नै इसा आण जाण का ना बेरा। आण जाण का के बेरा की बात कोन्या, बता के आ सकै थी कि यो जरूरी काम, हमनै घर नै बता दिए। मैंने सवेरे ही बता दिया था कि मैं आज शाम के काम जाऊंगी। तेरे बड़े नै बिजनेस चल रहा है, तेरी ये मिल सीटी मारै है। वो प्रिंसिपल ने कुछ काम बताया था, उनके कहने पे गई थी। तो या बात बता भी सकै थी, कोनी बता सकै थी? अरे तन्नै कम तै कम न्यू तो सोचनी चाहिए, अक मेरा घर परिवार सै, वो चिंता करेगा, टेंशन में बैठा रहेगा। गलती होगी मेरे, मैं जल्दबाजी में चली गई। बात सुन, तेरे प्रिंसिपल तै कह दिए, सुथरी ढाल उसनै हिंदी में समझा दिए, काम सिर्फ स्कूल का टाइम तक, 2 बजे छुट्टी हो है, 15 मिनट का रास्ता है, 2 बज के 15 मिनट पर घर नै पाणी चाहिए। 16वीं मिनट जो होगी ना, तो मेरे तै बुरा ना जानिए किसे नै। अरे या बात मन्नै तेरे तै उस दिन भी समझाई थी, अपना काम सिर्फ काम ती सीमित रखा कर, अपना काम नै घर नै ना लेके आया कर। ठीक सै, ध्यान रखूंगी। ध्यान रखूंगी, जमा ए शर्म कोनी, बेशरम। तो बता तो दिया इब के काम। बोलो ना, अपना काम कर ले जो सै। हे भगवान, बच गया आज तो। तो समझ में ना आ रहा था के बहाना, और अस्पताल में भी घणी बार लागी। मैं तो के बेरा मैं फिरदे साधन में जल्द गेल गेल आ भी जाती। आज तो कति मरण के राह हो गए थे। टेंशन तो मन्नै राह में हो रही थी, मैं कहा किमे न किमे बखेड़ा तो घरां होगा, इतनी लेट जाऊँ तो। कोनी होया के काम कंप्लीट? कोनी होया। आज तो तू भी लेट हो रही है। लेट के होगी, शालू ने लेट करवा दी। के बात है? के बेरा, नू बोली उसने कुछ जरूरी काम है और हाफ डे में छुट्टी लेकर बेरा ना कित चली गई और फिर आई भी कोनी। मैं तो उसकी बाट देख कर फिर आई हूँ। के बता के ना गई के भाभी? ना, सुबह भी हड़बड़ी में बोल रही थी वा कुछ, अक मन्नै जरूरी काम है, जल्दी छुट्टी लेनी है। मैंने पूछी तो मेरे ते ना बताई। तो कोई ना, ये बूझ लिए किमे काम होगा, चली गई होगी। तो फिर मेरे तै लको के, के काम करके आओगी, नू तो देखो। और जो कुछ काम था ए, तो दोनों बाहण मिलकर कर आती। बात तो तेरी भी ठीक सै, दोनों बाहण कर आओ और तावली निपट जा काम, और जल्दी अपने घर नै आ जाओ। हाँ, या बात तो ठीक है, पर सच्ची कहूँ ना, तो मन्नै उसके हाव भाव ठीक ना लागते कई दिनां तै। मतलब, कहना के चाहवै तू? मतलब, दादी जो कहे ना उसके बारे में, मन्नै इसा लागे ठीक ए कहे है। उसके हाव भाव कुछ कहे हैं, वा बोले कुछ है, करे कुछ है, कुछ समझ में नहीं आ रहा मेरे तो। और सच्ची कहूँ, मन्नै तो इसा लागे है, शायद वा गलत चाल रही है। के कहण लाग रही, पागल हो रही है तू? जो देख्या मैं तो वो कहूँ हूँ, जो समझ्या हमने। के देख्या है? आज गई है, रोज टेम पे ना आया करे। फिर भी कुछ काम था तो कम से कम अपने पति तै बता के चली जांदी, मन्नै बता देती, अक मैं फलानी जगह जाऊं मधु, तू घरां जाके बता दिए। भाई ने बेरा के इस बात का? हाँ, बेरा है, उनका तो झगड़ा भी हो लिया उसके आए पीछे। अच्छा, फिर तो बात घणी बधगी दिखा है, बात करनी पड़ेगी भाई ते। बिल्कुल, जै इबे बात ने संभाल लोगे ना, ठीक रहेगा, नहीं तो उसके गैल मैं भी पिसूंगी। पर मधु, भाभी इसी लाग्या तो ना करदी, राह जाया करदी, राह आया करदी। हाँ, तो एक बार तो पूछ के देखो ना, लागता तो मन्ने भी कोनी इसी है, पर जो दिखा उसने किस तरह अनदेखा कर दूं? चल ठीक सै, तू कर ले काम, मैं करूँ भाई तै बात एक बार। हाँ, कर लो। ठीक। कित गए आज दोनों? भाई, तड़के ड्यूटी पर वो छोरे भी चले जा सैं, वो बहू भी चली जा सै। सारा दिन एकली बैठी रहूं सूं, मारी जा रै माखी। क्यों, पैसे चाहिए थे, सोनार को जाकर वहाँ एक बार दिया, वहाँ अच्छी बार रह रहे थे। अरे तो आते न खाता न खा के क्या करे, वहाँ जो मिला तो घी। चाहिए थे तो ले जिए भाई, ये आगी ले पटरानी। आए। हाँ दादी। वो महीना मा तमने वा मिल्या करे, के कह्या करे उसने? तनख्वाह? हाँ, देओ वा। मिल गई सैलरी तो आज, लो। 20,000 है पूरे। 20? ले बाबू, 30,000 है। 30,000? ये 20। फिर न्यू क्यूकर फर्क सै यो? या तो इब लागी थी ना 30 मिले, अर तन्ने 20 से कई दिन हो गए। बाबू, एजुकेशन पे भी तो बात है, कौन कितना पढ़ रहा है। शुरू ते 20 ल्याऊं मैं तो। हाँ, तो फिर तेरे तो घणे होणे चाहिए थे। अर तो लाग भी कई दिन की रही सै, या तो इब्बे लागी सै। ना, इसी कोई बात ना, सब्जेक्ट सब्जेक्ट की बात है ना, अलग अलग सब्जेक्ट की अलग अलग तनख्वाह है। ए मन्ने कोनी बेरा के तू पकट पकट करै सै, पर मास्टरनी ए सो ना दोनों। हाँ। फिर दोनों मास्टरनियां की बराबर होणी चाहिए, क्यों भाई? हाँ, वो तो बराबर है, और के। और फिर ना बाबू, तेरा आण का टेम नहीं, तेरा जाण का टेम नहीं, चक्कर के चाल्या तेरा, कि मैं तो बताओगी। टेम पे आऊं मैं, एक आधी बार कुछ काम हो जाए है तो लेट भी हो जाए, प्रिंसिपल कुछ काम दे दे तो डॉक्यूमेंट्स वगैरह के। तन्ने ही दे सै वो, हैं? तो काल परसों भी वो बखत ही लिकड़ ली थी उड़ै तै। तो काल परसों ही तो लेट हुई थी माँ, रोज थोड़ी हूँ। तो क्यों हो सै? काम हो जाए एक आधा दिन माँ। भाई, संभाल ले इस घरवासन नै। तो तू क्या खातर बैठी है माँ, संभाल ले, मैं मेरा गत ला दे ये अटबटे। कहंदा अच्छा लागू आई ना कोने। मधु तो बूझी थी मन्ने, कड़ै थी वा। तो दादी, मन्ने कोनी बेरा था, मेरे ते के बता के गई थी बेबे कि जाओ है। तो बता के क्यां नै जागी या? बता के जिब जाना जिब या सही काम करती हो कि नहीं? थारे बेटे ती बता दी थी माँ। बस तो बेटा ए चौधरी हो गया, तुम्हारी के जरूरत रहेगी? शर्म तो आंदी कोनी तमने, हैं? और सबसे ज्यादा शर्म तो तेरी उतरी सै। तन्ने न्यूए चिंता कोनी मेरा कुणबा परिवार भी सै। अर असली बात तो या सै, वो टिंगर की जड़ कोनी किते तै, ना तै तो टेम पर जा, टेम पै आ, फर्राटे की ढाल चालै। चल जा भीतरे, जाए तू भी। घर में उत्ती के बता राखे सै। ले भाई, दिया ये सुनार ने तन्ने कितने देने सै? ले, 30,000 दे काने मन तो। ठीक सै, वो देख। के कहो थी दादी? सुन्ना बण्या रहिए। अच्छा, घर में लुगाई किम्मे गदर तारो और किम्मे ना तारो। के कर दिया? अरे, 20,000 पीली लेके आई जवा, तन्ने ती न्यूए कोनी बेरा, तेरी लुगाई की तनख्वाह कितनी सै? फिर 20 से ल्यावै तो शुरू तै। क्यों भाई, 20 क्यों ल्याओ सै? या मधु ईब लागी थी, या 30 ले आई। 30? हाँ। 30 ले आई है पूरे, ये रे। फिर यो के चक्कर इसकी आया, तो इस तै पहले की लाग रही घणी है। हाँ, तो तू पूछ ले ना, क्या के हम पूछते अच्छे लागेंगे के? वा लुगाई तेरी सै के मेरी सै? क्यों माँ, तम सो कोनी घर में, हैं? बड्डे स्याणा के होया करे, तम बूझण जोगे कोनी। आदमी मेरे ऊपर आंगली टेक दे सै, ल्या के नै। आदमी का भी फर्ज होया करे। अब तेरी के तनख्वाह सै, कितने आम सै, के करे सै, के ना करे सै। आदमी तो मान दिए कोनी, आदमी मानण तो सारे ना काम थे, सारे पापड़ पेल लिए, मन्ने तो किते डट के कोनी देंदी। ले भाई। धमका मन्ने ली, छेत मन्ने ली, बताओ और के करूं बाबू? तो पूछ तो ले, स्कूल में जाके तसल्ली कर ले, जित लाग रही सै। अक के तनख्वाह इसकी के ना सै? न्यूए करणा पड़ेगा, लग गया ढंग। बात भी मैं मारूं सूं बाबू। और कौन मारे सै? तम आड़े ने बैठे, तम बूझ लेंदे, तेरा मुंह दुख था। ये मैं भगवत बोलता अच्छा लागूंगा? अरे तो स्कूल में गड सके सै, बूझ सके सै, वो प्रिंसिपल और भी होंगे इन तो ऊपर किमे अफसर है। क्यों, मन्ने थोड़े काम सै माँ, हैं? अक मैं लाख कोनी रहा, अक मैं नौकरी कोनी करदा। ये मैं ये बूझ दांडू के, अक मेरी बहू की तनख्वाह बता कितनी सै? ना बूझा ना, तो एक दिन या पांठ आ जाएगी ना, उस दिन रोइए माथा हाथ धर के। पांठ आ जाएगी, ठावेगी ना। जिम्मेवारी होया करे, अक मेरी लुगाई के कड़ै खड़ी हो सै। इसी इसी ठावेंगी ना तो ठावेंगी माँ, अपणा बस की कोनी डाटी जा। ठीक है, और कहे सै तो घणी कहे बूझ आऊंगा। कर लिए तसल्ली जाके, लमा मैं भी दिया हूँ इसके। हाँ दिया भाई, खरड़ा काम हो रहा सै, पाड़ ना सै, हैं? डराई सा सै जणू या लुगाई सै, वो लोग सै, तेरा क्या का तू बंदड़ा बनाएगा? हेलो। हेलो। सालू। हाँ, के रहा? किमे कोनी, ऑपरेशन कराना पड़ेगा छोरा का। ऑपरेशन होगा? हाँ। अच्छा, तो मेरी आज सैलरी आ ली, 10,000 तो मेरे पास हैं। हाँ, तो दे दे, वो अर्जेंट है कसूती। हाँ, 10,000 तो तू आज ही आके ले जाइए, बाकी आइडिया बता थोड़ा, कितने और चाहिएंगे? 40,000 रुपये चाहिए हैं। 40 है? चल, 30 की फिर मैं एडजस्टमेंट करूंगी किते न किते तो, ठीक सै? कल तक कर दूंगी मैं, कल तक का टाइम दे दे, 10 आज ले जा। ठीक है, ठीक है। फिर सुनो है। हाँ। शाम ने तो फिर घर पर सारे आ जाएंगे ना, थोड़ा तू जल्दी आइए। और निगाह में मत आइए किसे के, पहले ही शक कर रहे हैं घर के। ठीक है, कोई ना, बता दियो किस टाइम ऊपर के आना है। हाँ, ठीक है। फोन कर लूंगा। ठीक। ठीक है? ठीक। हे भगवान, वो छोरा ठीक हो जाता तब भी, घणे परेशान हो गए। आण दे आज इसने। रंगे हाथों पकड़ना है। हेलो सालू, बाहर आ लिया हूँ, आजा जल्दी आजा। ठीक। तन्ने घणे घणे दिन हो गए, घणे दिन हो गए, देख, घणे दिन हो गए, देख। अच्छा मारो, अच्छे से। किस बात करे था? पकड़िया था। हैं? किस बात करे था? किस बात करे था? म्हारा है घर पै, म्हारा है घर पै, म्हारा है पै, कितना समझा। एक काम कर, हराम कर, भीतर ले चल। हरामखोर। आगे ना रे, हंगा दिखावे। तेरा सारा हंगा काट देंगे। बंद कर गेट माँ। देखा माँ, कहूँ था ना। हद कर दी लुगाई ने, तो सही कह था। मैं कहूँ था, ताम के मानो थे, मन्ने कहण लाग रहा जिद मखा मन्ने मेरे कानां तै सुनी। हाँ तो ठीक हो गया नहीं बे, बेरा पाट गया सारा। देख ले निरभाग, के मणिये तागे पो थी ना, अगले पाछले किसी की इज्जत की भी ना सोची। कदे सोची भी ना थी, यो काम भी करेगी। जिद्दे तो लोग विश्वास ना करया करें किसे पे। के विश्वास कर ले के ना। किधर बेटा? बाबू, घेर मैं जा कहूँ। घेर घार ने तो छोड़, वो फोन किस धोरै करया करती तू सारी हाण? फोन? हाँ। बता, बुझण लाग रहा बाबू की मैं। कौन सा फोन? किस धोरै कर दिया मैंने फोन? कौन सा फोन बताइए, मैं कौन सा फोन करया कर दिया? कौन सा फोन के, वो न्यारा फोन हो सै, तू ले रही उस तै करया कर दी। ना माँ, मैं तो किसी तै ना करया करती। बता, कौन प्रिंसिपल सै, कदे और कोई हो? किसी बात करो बाबू, बैठे शर्म नहीं आती? शर्म, शर्म तो तन्ने कोनी आई, जो तू ये कुकर्म करण लाग रही है ना, सारा भेद पाट गया तेरा। कौन से भेद की बात करो? कौन सा भेद? ये दूध का दूध और पानी का पानी होता है। ये बता दे क्या कौन था, कौन बाबू, क्या चल रही हो? तन्ने कोनी बेरा? झूठ बोलने लग रही है। के बात होगी? देख ले, के बात हो। बावले हो के, क्या हाल बना रखा है इसका? हाँ, देख के मेरा ये अपना आशिक की है ना? अरे डट जा, खप्पर भाई, तन्ने तो के गुण खिलाओ थी तू? हैं? सारे के चल मारा कितना कुर्बान। दादी! के चाहती थी तू? हैं? बेशरम, कौन सै यो? अरे भाई, ताम भी बता दियो, तो थारे भी कोई हो इसे बरगे। ना, ना जी, किसी बात का ना करो। चलो, तेरे तै या उम्मीद तो ना थी, तू ये गुण खिलाया करती। उम्मीद मन्ने थारे तै थी, पर आई बात समझ में, मन्ने पक्का बेरा था, थारी इतनी घटिया सोच है। और यो एक कारण था कि मन्ने जो करा सब चुपचाप करा। अच्छा, म्हारी ये सोच घटिया। उल्टे काम आप करो, सोच म्हारी घटिया। के उल्टा देख लिया तमने, नू बताओ ने। बोलना भी सही फिर नहीं। कौन सै यो? जब ना बेरा, पहले पूछ सको थे अगली ने बैठा के, भाई कौन है तू? भीतर रोकण की क्या जरूरत थी? अच्छा। चल के क्या करेंगे, म्हारे घर का क्या व्यवहार है? के व्यवहार? हाँ। इस तै पूछ दे रही हो, बतांदा म्हारे तै साची साची। अक हाँ, मैं नू सूं। हाँ, ते साची बेरा है या कौन है? बताई। कौन है? बेरा है? तू बता दे कौन है, तेरी सुन लेंगे हम तो। यो कोई गैर आदमी कोना, आखरा चालता टपोरी है। अवनी अनाथ आश्रम का सुपरिटेंडेंट है यो। तो यो चाहे कोई भी हो, फिर तेरे धोरै फोन क्या खातर करे, क्या खातर बाहर करना है यो? अरे रपिये क्या तक खातर दिया करे तू, इस तै नू बता। मन्ने सारी सुन ली तेरी, जो तू फोन ना बतलाओ ना, हाँ, आ जा घर का बाहर, रपिये दे दूंगी। गलती थारी ना है, आदमी की जिसी सोच हो ना, उसी सोचेगा, फिर उसा वो अमल करेगा। तामी अगर तमने मेरे पर शक हो गया था, तो मेरे धोरै बैठते, मेरे तै पूछते, कौन है, क्यों रुपये दे है, तो मैं बताती। चुप हो जा। कोई बता दे। चुप हो जा। हाँ। एक तो गलती करो, पता मेरे सारे चुप हो जाओ। अरे बेशरम लुगाई, इतना बड़ा कांड करके भी तू इतनी तेज तेज बोलने लग जी, शर्म तो कोनी आती? अगर मेरा करोड़ा कांड है ना, तो मैंने कांड कर दिया, फैसला कर लो। मैं चांस तो बोल पड़ ना, तेरा मुंह फोड़ दूंगी। तो दादी, इतनी उम्र खा रहे हो, जब मैं इतना सब क्यों बताने लगी, तो आगे पूछ भी सको हो। तो ही फूट जाए। अरे बाबू, देख लिया मैंने, अणका यो व्यवहार है ना, इस कारण मैं कुछ ना बताना चाह रही थी। पर एक बात बताऊं, थारे तै बस उम्मीद है, अक तम तो कम से कम शुरू तै समझदारी की बात करते आए हो और आज भी फैसला सही करोगे। अगर तमने मेरी बात पाछै नू लागे ना मैं गलत हूँ, तो यो गेट रहा मेरा, बेशक धक्के मार दियो, कदे दोबारा अपना मुंह नहीं दिखाऊंगी। तू मन्ने बस नू बता दे, इस तै रपिये क्या खातर दे थी? बाबू, इस तै रपिये मैं इस खातर ना देती, अनाथ आश्रम के उन बालकां खातर दूं। वो अनाथ आश्रम जिसमें पैदा होते मन्ने अपने माँ बाप गेर गए थे, वो अनाथ आश्रम जेड़े मेरी जिंदगी बची, मेरे बाप ने उड़े ते गोद ली थी मैं। और जब मेरा बाप मरा था ना, तो मन्ने एक बात कह गया था, बोला, बेटी, तेरे जैसे भतेरे बालक हैं जो अनाथ आश्रम में अपनी कुकर मुश्किलां तै जिंदगी जीवे। तू जिंदगी भर कुछ भी करे ना, उसका कुछ परसेंट अपनी कमाई का उन बालकां में ला दिए। अर यो ए कारण था कि मैं उस अनाथ आश्रम में पई सहती थी, उन बालकां ने अपने मान के उनकी मदद हर बीमारी में करूँ थी, उनकी पढ़ाई खातर। तो बेटा, क्या बात? रजिस्टर चेक कर लो अगर तमने इब भी, मेरी जितनी इनकम है, क्यां में गई है, तमने उड़ै लिखित मिल जाएगी। तो और बड़ी बात थी, तन्ने म्हारे तै लकोई। अरे एक बार म्हारे तै पूछ के तो देखा, हम के कहवां थे। और के शालू? बेटा, तू तो इतने की कह है, हम तेरी सारी तनख्वाह दान में लगा द्यां दादी। हर महीने की, पर तन्ने कदे म्हारे तै बैठ के बताई तो कोनी। एक बात पूछूं दादी, इस घर की बहू ना होकर जब मैं बेटी होती ना, चाहे किसी, आप थारे घर में भी कोई आदमी बड़ रहा होता ना, तू पूछती, "बेटी, यो कौन है, क्यों है?" पर बहू ने इतना हक ना होता अक वा सासरे में आके अपनी कमाई का हिस्सा अनाथ आश्रम में दे। तो आज जो माहौल होया ना, इस डर के कारण ना बताई मन्ने। या ए तो थारी गलती हो सै, अर बालक उरै आके मार खावै सै। वो अपणे माँ बाप तै, सासू सुसरे तै या चीज नहीं पूछते कि हम यो काम करां हां। बेटा, हम इतने कट्टर दिल कोनी, हम भी समझां हां एक अनाथ की के जिंदगी हो सै। हम भी चाहां हां कोई म्हारे धोरै चंदा मांगण आवै सै तो हम चंदा द्यां उनतै। अर म्हारे घर में या कहाणी हो रही। हम बेटा तेरे तै नाराज कोनी होवां, तन्ने बल्कि उस टाइम बधाई और द्यां के बेरा हम तेरी सारी तनख्वाह उसमें दिवावां। तू कम तै कम एक बार जिक्रा तो कर दी, माँ बाबू आगे ना, कम तै कम मेरे तै बता सकै थी। अर बेटा, जो हरकत तन्ने करी थी ना, इसतै हम नहीं, चाहे कोई भी घर हो, तेरे अगर माँ बाप हो, उठै या कहाणी हो, तो वो भी ये चीज सोचां जो हमने सोची थी। हाँ बाबू, मानूं या गलती तो मेरे तै होगी अक मन्ने थारे आगे बताई ना, जो करया लुक छुप के करया, पर इस गलती का कारण वो डर था। मखा नाट गए ना तो मैं कुछ नहीं कर पाऊंगी। आजकल के बालक या ए तो गलती करे हैं। अक माँ बाप तै किमे बतावांगे, कोई अच्छा काम करो चाहे गलत, माँ बाप गलत नतीजा काटेंगे। पर हाथ की पांचों आंगली हो ना, न्यूए परिवार हो बेटा। शालू बेबे, माफ कर दिए मन्ने भी, मैं समझ ना पाई तन्ने। बेटी, तन्ने तो बहुत बड़ा पुण्य का काम करया सै। अर बेटा, तेरे तै भी हम माफी मांगां भाई। जो हमने तेरे साथ व्यवहार करया है। अरे, हो सके तो मन्ने ही माफ कर दिए। मैं भी तेरे बारे में बहुत किमे गलत सोचा करदा। अर आज तो बेटा। अर मन्ने तो गर्व है अक मेरी बहू इसा काम करे है, वो भी पुण्य का। अर बेटी, उन बालकां ने भी हर चीज की जरूरत हो सै, माँ की, बाप की, भाई की, अर उस परिवार की, अर खुल के खेलण की। लेकिन वे इसे बंधन में रहवै हैं, उन्हें देख देख के आत्मा बली जा सै। अर हम भी चालांगे तेरे साथ, उन बालकां ने बेटा खूब खाण पीण का, जरूरत का सारा सामान हम दे के आवांगे। अरे बेटा, या नहीं, इब तक तो तेरी तनख्वाह का कुछ परसेंट दे थी, आज तो तेरी सारी तनख्वाह तेरे उन भाण भाइयां खातर देंगे, हम म्हारे हाथ तै दे के आवांगे। और हम भी दोनों भाई अपनी तनख्वाह में तै कुछ हिस्सा दिया करांगे। ठीक है बाबू। तम कह्या करदे ना, मेरा सपना है अक मेरे सारे बालक नौकरी लग जा, के बेरा उन्हीं की दुआ हो। हाँ। अक अपना परिवार आज इतना सुखी है। तो भाई, बेटा, वो कहा करे ना, आत्मा सो परमात्मा। तो आत्मा का ही भाई आशीर्वाद मिल्या करे बेटा, अर वो हमने मिल रहा सै।